असलामेकुम डियर कैंडिडेट्स शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल में तव्हां से मुखातिबु आहियां डियर कैंडिडेट्स जीअं त तव्हांखे ख़बर आहे त एस पी एस सी एस एस टी जो जेको पेपर्स जो जनरल कैटेगरी जो सिलसिलो जारी आहे ऐं उणिवीह ॿ जो पाण पेपर सोल्व कंदासीं पहिरीं अचूं था सिंधीअ जे पोर्शन ते सिंधीअ जे पोर्शन में पहिरियों असां वटि सुवालु आहे नॉवल चौथ जो चंड कंहिंजो लिखियलु है मोती प्रकाश मोहन कल्पना लालचंद अमर ॾिनो या आसूराम ममताणी त हुनजो जेको सही जवाबु आहे उहो ऑप्शन सी लालचंद अमर ॾिनो आहे लालचंद अमर ॾिनो वीहनि सालनि जी नंढड़ी उमिरि में लिखणु शुरू कयो ऐं कुझु सालनि खां पोइ हुन हीउ नॉल लिखियो अमर ॾिनो जो हीउ पहिरियों नॉल हुयो चौथ जो चंड ठीकु आहे बाबा उनखां पोइ वरी अलामा आय काज़ी कॾहिं पैदा थियो अलामा आय काज़ी अरिड़हं सौ पंजासी में पैदा थियो अरिड़हं सौ छहासी में अरिड़हं सौ नवे में या अरिड़हं सौ छाहतरि में त उनजो सही जवाबु आहे ऑपशन बी अर सौ छहासी में दादू ज़िले जे पाट शहर में अलामा आय काज़ी जंहिंजो नालो इमदाद इमाम अली काज़ी हुयो ऐं सिंध यूनिवर्सिटी जो पहिरियों वाइस चांसलर हुयो या सिंधी यूनिवर्सिटी जो फाउंडर हुयो ईअं खणी चइजे त ईअं खणी चइजे छा बल्कि सिंधी यूनिवर्सिटी जो फाउंडर हुयो अलाम आहे काज़ी उहे अरिड़हं सौ छहासी में ॼिया ठीकु आहे पाण केतिरा ई किताब लिखियाऊं जंहिंमें शाह लतीफ़ ते बि उन्हनि हिकिड़ो रिसालो मुरतबु ॾिनो ऐं इंटर क्लास में बि उन जा केतिरा जेके मज़मून आहिनि जीअं मां तव्हांखे हमेशह ॿुधाईंदी आहियां त इंटर जा जेके पहिरियां ॿई जेके आहिनि मज़मून उहे हिकिम फतेह महिमान सेवाणीअ जा आहिनि उनखां पोइ अलामा आहे काज़ीअ जा आहिनि इंटर क्लास जे सिलेबस में कामियाबु ज़िंदगीअ जो कारगरु क़ाइदो इल्मु अदब जे तरक़ीअ जा तरीक़ा दुनिया जो वॾे में वॾो शाइरु जंहिंमें उन शाह साहब खे दुनिया जो वॾे में वॾो शाइरु प्रूव कयो आहे जेके रूल्स एंड पॉ आहिनि पॉलिसीस आहिनि उन जे मुताबिक़ अच्छा उनखां पोइ आहे नूरी मोहाणनि जे कहिड़े क़बीले मां हुई ऑप्शन ए गंदी बी माछी टे सी बहलीम उन्ण। वार या उन्हनि को बि न ख़बर आहे नूरी मोहाणो त हुई बिल्कुलु पर हिते ॾिसो हिननि माछी बि ऑप्शन ॾिनो आहे तव्हांखे यादि हूंदो हज़ार उणिवीह वारी जेका कमीशन हुई जेके एस पी एस सी कमीशन जी लेक्चरशिप जी तयारी कई आहे उन्हनि बख़ूबी यादि हूंदो त इहो सुवालु उन में बि आयो हुओ नूरी गंदरी कबीले मां हुई यानी ऑप्शन ए जेको आहे उहो सही आहे उनखां पोइ आहे रिसालो के जारी कयो या फाउंडर केरु हुयो तौहिद रिसाले जो मौलाना दीन महमद वफ़ाई मौलाना अब्दुल कले कलाम आज़ादु ताज महम्मद अमरोटी या उन्हनि को सही ऑप्शन आहे ऑप्शन ए मौलाना दीन महमद वफ़ाई ठीकु आहे ऐं हीउ जेको उन्हनि कराची मां ई रिसालो शाया करणु शुरू कयो हो उनखां पोइ आहे मां तव्हां ॾांहुं अॼु ईंदुसि हिन जुमिले में मां लफ़्ज़ु ज़मीर जे कहिड़े क़िस्म सां तालुक़ु रखियो ज़मीरु हाज़ुरु ग़ाइबु मुतकलमु या को बि न त उनजो जेको सही ऑप्शन आहे उहो ज़मीरु मुतलम आहे आ मां उहो ज़मीरु मुतकल आहे तव्हांखे मां पढ़ायो दफ़ा मुतकल मतिलबु कलाम करणु पाण जे बारे में जी हो जमीर मुत्लम छिंदा तो ऑप्शन जो सी आए सही आमीर मुतकलम उन असि बो सवाल अखबार अल वहीद कें जारी कई के। ऑप्शन ए परमानंद मेवाराम ऑप्शन बी ताज महमद अमरूटी ऑप्शन सी मौलाना अब्दुल कलाम आज़ाद और ऑप्शन डी दी, मौलाना दीन मोहम्मद वफाई हणी हि जो बबा न्यूज़पेपर है वहीद ठीक है अलवहीद न्यूज़पेपर जो हाजी अब्दुल्ला हारून शाया कई हुई कराची में ऐं कराची मां ऐं उहा केतिरनि ई तहरीकुनि जे में सियासी तहरीकुनि जे हलचलि जे लाइ मददगार साबित थी हीअ हिकिड़ी मां तव्हां सां स्लाइड शेयर कयां थी शॉट में तव्हां उन में बि पढ़ी सघो था पर ऑप्शन में हाजी अब्दुला हारून आहे ई न थी सघे थो हिते मौलाना दीन महमद वफ़ाई जी बि अलवहीद अख़बार सां तमामु घणी वेझिड़ाई रही आहे त उनजे करे उन्हनि मौलाना दीन महमद वफ़ाई आहे इन अच्छा में हाजी हारून उन् सौ बवी में कराची में या कराची मां अखबार शाया कई हुई हालांकि जो है हाला जिको दीन मोहम्मद वफाई है उ कराची ज मौलाना दीन मोहम्मद वफाई साहब उडिटर भी रहा कराची में अलविद अखबार जा पर फाउंडर ना फाउंडर वह पे अखबार अल तोहीद जहां पर हाजी अब्दुल्ला हारून ऑप्शंस में ही नाउ आई डोंट नो कि वॉट के एस पी एस सी जो है वो कड़ो आंसर करेक्ट कंदी तब पा भी गूगल ता सर्च कर सोदा इन किताब के बारे में ओ सॉरी इन रिसाल के बारे में किताब मुकदमा लतीफ़ी लिखल है डॉक्टर नबी बक्श बलोच डॉक्टर उमर बिन दाऊद फोटो डॉक्टर शाणी या डॉक्टर ऐं इहा मिर्ज़ा कलिच बैग त इनजो जेको सही ऑप्शन आहे उहो ऑप्शन सी आहे डॉक्टर गर्भशाणी जेको शाह जो शेर ऐं शाइरी इंटर क्लास में आहे उहो बि उनजे किताब तां वरितो वियो डॉक्टर होतचंद मोलचंद गर्भशाणीअ जो मशहूरु ऐं अदबी शाहकार किताबु आहे मुक़दमा लतीफ़ी उन तां इंटर क्लास जे सिलेबस में आहे शाह जो शेर ऐं शाइरी उहो बि उरतां ई उतां ई डॉक्टर पंहिंजे आख़िरी उमिरि ताईं डी जे कॉलेज में प्रोफेसर ऐं प्रिंसिपल जे हैसियत में रहिया ऐं पाण फेबरवरी उणिवीह सौ सतेतालीह में सोगवार थिया ऐं उहे ऐं मार्च में मार्च उणिवीह सौ सो, सॉरी मार्च अरिड़हं सौ अठासी में हैदराबाद में विया हुआ ऐं उन जे मशहूरु तसनीफ़ुनि मां शाह जो रिसालो नूरजहान लवारीअ जलाल सरे फ़हिरिस्ता आहिनि त सिंधीयद में डॉक्टर गर्भशाणी हिकिड़ो वॾो नालो आहे ऐं हीउ मुक़दमा लतीफ़ी बि जेको आहे डॉक्टर गर्भशाणी जो लिखियलु आहे उनखां पोइ आहे सिंधी में पहिरियों साहिब दीवान शाइर केरु आहे गुलाम अहमद गद्दा अब्दुल करीम गदाई, मिर्ज़ा कलिच बेग या खलीफो गुल महमद गुल। तो जो सही ऑप्शन है खलीफो गुल महमद गुल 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 संदन तखलुसा खलीफो गुल महमद गुलीफो गुल, गुल, तो गुल महमद हाल भी चवे ठीक तक सही ऑप्शन ऑप्शन डी उन जॉन मार्शल मोहन जड़े खोटाई कद शुरू कराई उड़ीस सौ टेवी उ सौ सौ टीह या उ सौ त सर जॉन मार्शल जेको नाइंथ क्लास जो इंग्लिश जो बुक आहे तव्हांखे उन में बि सैकेंड थर्ड लेस सां नामोहन जो दरो उन में बि मिली सघे थो हूअं बि ज़ाहिरी आहे तव्हां नेट तव्हां किथां सर्च कंदव इट्स वेरी फेमस क्वेशन पर मां तव्हांखे बुक जा हवाला इन लाइ ॾींदी आहियां त जीअं मां तव्हांखे शुरू खां ई वठी चवंदी ईंदी आहियां त बाबा सिंध पब्लिक सर्विस कमीशन या इवन आई बी ए या एन टी एस कंहिं बि सिंध टेक्स्ट बुक बोर्ड खां ॿाहिरि न वेंदा पोइ उहो पहिरें क्लास खां वठी मास्टर्स क्लास ताईं क्लास कोई बि हुजे पर ॾींदा Doesn't

किताब दर्जे मां आहे हीअ सुवालु हिन दर्जे मां आहे हीअ सुवालु हिन दर्जे जे हिन मज़मून या लेसन मां आहे त तव्हांखे हैरतु थींदी हूंदी त तव्हांजो त इहो पढ़ियल आहे पर तव्हांखे छो नथो अचे त मां जॾहिं स्टडीअ जी बि तयारी कयो त जीअं मूं तव्हांखे क्लास खां वठी तव्हां बी एम ए जे बुक्स जा सॼा

तारीख़ तमदन सिंध इहो थोरो یاد कजो तारीख़ तमदन सिंध ऐं तारीख़ इस्लाम मौलाना शीदाई जो या मौलाना रहीम दाद शिदाई जैसे असली नालो आ तारीख़ तमदन सिंध इज़ वेरी फेमस बुक रहम दाद मौलाई शिदाई जारीख़ इस्लाम मौलई शिदाई जो तो बुक शायद तुम समझ तारीख़ तमदन इस्लाती वही है ये मौलाई शिदाई जो पर उनो जो, जो किताब जो राइटर है वो है करीम बख्श चन्ना तारीख़ तमदन इस्लाम माखा असा लिंक में शेयर क्या या तुम नेट त सर्च कर वो तो मिली हीअ हिकिड़ी स्लाइड आहे मां तव्हां सां उहा बि शेयर कयां थी त मतिलबु हिन जो सही जवाबु आहे करीम बख़्शन आहे इहो हुयो अॼु जो क्लास तव्हांखे कीअं लॻो इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहंदा ऐं ड्यूरिंग क्लास या माँ ज मुझे जर्य के जर्नल क्लास हूँ उनमें भी बबा मेरी ाल समझी हाँ बुरी लगे तो माजरत पर जैसे खबर आता तो उस्ताद और वालदेन एक बराबर हों कलदेन भी समझाने में उन्हों को तल्ख् जो लहजो हों तल्ख्ब भी हेन नरम भी हों उस्ताद ए वालदेन बिन्हीं जकसदारामयाबी होंगी है इन उस्ताद भी तामयाब चाहन था वालदेन भी तामयाब ता हीला हलान मेहनत कर कोशिश फर्ज़ु आहे बाक़ी कामयाबु करणु वारो ऐं महिनत करणु तव्हांजो कमु आहे ऐं कामयाबु करणु वारी रब पाक जी ज़ात आहे धणी दर्दो आहे अलाह पाक तव्हांजे लाइ रोज़ीअ जो दरवाज़ो खोलींदो ऐं तव्हांखे पंहिंजे नेक मक़सदनि में कामियाबु कंदो ॿियनि जे लाइ पैदा कयो अलाह पाक तव्हांजे लाइ आसानी पैदा कंदो शबाना नवाज़ ऑफिशल सां जुड़ियल रहंदा ऐं पंहिंजो सिंध सलामत साथ सलामत